आसंतु एबे जानिबा 2025 मसीहा डिसेम्बर मासरे तुला राशिर मासिक राशिफल। एही तुला राशि राशि चक्रर सप्तम राशि। राशि अधिपति शुक्र महाग्रह, जहा की एक बुझा जहा बुझिब ताहा करिवे। एही तुला राशिर शनि हेउचंती सिंहासन प्राप्ति बा तुला राशि हेउची शनिर सिंहासन। एणु तुला राशि व्यक्ति अधिक सावधान होबा दरकार। चलित डिसेम्बर मासटी तुला राशि व्यक्ति विशेषଙ୍କ पक्षे भाग्य लक्ष्मी उदय होइचंती। तुला राशि सकाशे रवि द्वितीय रु तृतीय को जिबे, जहा कि द्वितीय रवि 15 डिग्री पार परे शुभ फल दियंती। द्वितीय रे रवि जो समय भ्रमण करुथांती 15 डिग्री पार हो जाए, सेमानंकर मनरे बहुत गुड़िए आशा सृष्टि हुए। आगो को कौन करिबी कौन न करिबी से चिंता यही समय घारी थाए। कौनसी विभ्रांतिकर परिस्थिति उपजुथिला ताहा एबे सहजरे समाधान हे जिवो। विभिन्न बाटरू धन उपार्जन करिवार पथ खोली जिवो। पूर्वरु आपणकर मथा विचलित हेउतिला, आपणकर निज लोक माने आपणक सहित शत्रुता करुतिले, एबे ताहा परिवर्तन हो जिवो। आपण जे कोनोसी कार्य करूछंती से कार्य रे मन निवेश दे कार्य करिवे ओ अधिकरु अधिक लाभवान हेबे। मासर 16 तारिख ठारू रवि ग्रह जिबे तृतीय को। तृतीय रे रवि भ्रमण करुथिबा समय रे आपण को वरदान सदृश फल देबे। आपण को आय पूर्वरु जहा थिला ताहा 2 गुण रे परिणत हेबा किछि असंभव नुहे। आपण को प्रत्येक कार्य रे सम्मान मिलिबो, प्रशंसा मिलिबो, शरीर रे शक्ति जागृत हेबो। जेउ कार्य करिबा को चाहिबे तहिरे आपण को स्वाधीनता मिलिबो। पूर्वरु लागिथिबा शत्रु माने आपणकर पराक्रम देखि भय रे आत्मगोपन करिवे। मानसिकता सक्रिय रहिबा द्वारा आपणक शरीर रे शक्ति वृद्धि हेबो। पारिवारिक शांति मध्य मिलिबो। स्वास्थ्य उत्तम रहिबो। आपणकर बल और पराक्रम वृद्धि हेबो। व्यवसाय रे आशा ठारू अधिक लाभवान हेबे। चाकरी करुथिबा व्यक्ति मानकर यही समय पदोन्नति होई पारे। मंगल महाग्रह यही समय रे तृतीय रे मध्य रहिचंती। तृतीय स्थान हेउची शक्ति स्थान। तृतीय गृह निजर शक्ति गृह। यही गृह रे जेउ ग्रह रहिबे ताहार ही प्रकृति मिलिबो। मंगल हेउची सेनापति ग्रह, शक्तिमान ग्रह, रक्तर ग्रह। मंगल देवता मानकर सेनापति। एणु आपण प्रत्येक कार्य रे आगबर होई कार्य संपादना करिवे। आपणकर स्वास्थ्य उत्तम रहिबो। आपण जहा चाहिबे ताहा करी देखाई देबे। जेते बड़ शत्रु हुवंतु आपणकर शक्ति और सामर्थ्य देखि से भयभीत होई जिवे। मंगल हेउची स्वर्णर मालिक। से स्वर्णर मालिक होइथिबारु स्वर्ण अलंकार व्यवहार करि पारिबे किंबा नूतन अलंकार खरीदी करिवे। एही समय रे आपण को विभिन्न दिगरु आय अचानक आसीबो। पाखरे धन रहिले शक्ति वृद्धि हेबो और मनरे अहंकार मध्य आसीबो, जहा द्वारा कि आपण को विपद रे पकाई देई पारे। आपण मानको यही ठारे मु कहि रखुछि, जेउ मानकर विवाह विलंब हेलानी, बहु चेष्टा करी सेमानकर विवाह होई पारु नाही, किंबा कौनसी ठारे आपण चाकरी करी मध्य हैरान हेउछंती। चाकरी सकाशे आपण बारंबार चेष्टा करी मध्य फेल हेउछंती। सेमानकर जन्म तारीख, जन्म समय और जन्म स्थान निम्न रे जेउ मेल आईडी दिया जाइछि सेई मेल आईडी रे ताहा प्रेरण करंतु। आम्बे ताहा गणना करी आपण मानको जणाई देबो। बुध महाग्रह द्वितीय रे भ्रमण करूछंती। आपणकर एई मंगल तृतीय रे भ्रमण समय रे आपणकर जो अहंकार हेबो, आपण अज्ञानता हो जिवे। आपणकर बुद्धि वृत्ति सब लोप पाई जिवो। आपण काहाकू कोन कहिबे ताहा स्थिर करि पारिबे नै। एणु सर्वप्रथमे
ଆପଣ ନିଜକୁ ସଠିକ ରଖନ୍ତୁ। କାହା ସହିତ କଥାବାର୍ତ୍ତା କରିବା ସମୟରେ ନିଜର ମନକୁ ଶାନ୍ତ କରନ୍ତୁ। କିପରି କଥା କହିବା ତାହା ଆଗେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ। କାହାକୁ ଯେତେ ଦୁଷ୍ଟ ଲୋକ ହୁଅନ୍ତୁ ତାହାଙ୍କୁ କେବେ ଭୁଲ କଥା କୁହନ୍ତୁ ନାହିଁ। ରାଗି କରି ତାଙ୍କୁ ବାଧିଲା ଭଳି କଥା କୁହନ୍ତୁ ନାହିଁ। ଯଦି ବାଧିଲା ଭଳିଆ କଥା କହିବେ ଗଣ୍ଡଗୋଳ ହୋଇପାରେ, ମାରପିଟ ହୋଇପାରେ। ଶନି ମହାଗ୍ରହ ଏହି ସମୟରେ ଷଷ୍ଠରେ ଭ୍ରମଣ କରୁଛନ୍ତି। ଷଷ୍ଠ ଶନି ଯେଉଁ ସମୟରେ ଭ୍ରମଣ କରୁଥାନ୍ତି ମନୁଷ୍ୟର ଭାଗ୍ୟଲକ୍ଷ୍ମୀ ଉଦୟ ହୁଏ। ଆୟ ବିଭିନ୍ନ ଦିଗରୁ ଆସେ, ଯାହାକି ଆପଣ ବିଶ୍ୱାସ କରିପାରୁ ନଥିବେ। ଆପଣ ପୂର୍ବରୁ କରିଥିବା ଋଣମାନ ଏହି ସମୟରେ ପରିଶୋଧ କରିଦେବେ। କାହାରି ଆଉ ଋଣ ନଥିବ। ଆପଣଙ୍କ ଶରୀର ସୁସ୍ଥ ହେବ, ଆପଣଙ୍କର ଶକ୍ତି ବୃଦ୍ଧି ହେବ। ଆପଣ ଯାହା ଚାହିଁବେ ତାହା କରିପାରିବେ। ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ମିଳିବ। ଶତ୍ରୁମାନେ ଆପଣଙ୍କ ଠାରୁ ଦୂରେଇ ଯିବେ, କିମ୍ବା ଯେଉଁ ଶତ୍ରୁ ବାରମ୍ବାର ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟରେ ବାଧା ଦେଉଥିଲେ, ଆପଣଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ବିଭିନ୍ନ ଆଡେ ଖଚମିଛ କହି ଆପଣଙ୍କୁ ବଦନାମୀ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲେ, ସେହି ଶତ୍ରୁ ଆପଣଙ୍କର ଶକ୍ତି ଓ ପରାକ୍ରମ ଦେଖି ଆପଣଙ୍କ ନିକଟରେ ଆତ୍ମସମର୍ପଣ କରିବେ। ଆପଣ ହସ ହସ ମୁହଁରେ ତାଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ କରନ୍ତୁ। ଯଦି ଅହଙ୍କାରରେ କିଛି କହି ବସିବେ ତେବେ ଶନିଦେବ କୋପିତ ହେବେ। ଆପଣଙ୍କୁ ନାନା ଦିଗରୁ ସାହାଯ୍ୟ ସହାନୁଭୂତି ମିଳିବ। ଋଣଦାତା ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ରହି ଅଧିକ ଅର୍ଥ ଦେବାକୁ ପ୍ରବର୍ତ୍ତାଇବେ, କିନ୍ତୁ ସାବଧାନ, ଏହି ସମୟରେ ଆପଣ ଅଧିକ ଋଣ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହା ଶନିଦେବଙ୍କର ଏକ ପରୀକ୍ଷା। ଗୋଟିଏ କଥା ସର୍ବଦା ଧ୍ୟାନ ରଖିବେ, ଶନିଦେବ ହେଲେ ସୁନାରୀ ଆଉ ଆପଣ ହେଲେ ସୁନା। ସେ ବାରମ୍ବାର ଆପଣଙ୍କୁ ପରୀକ୍ଷା କରୁଥିବେ। ଯଦି ଖାଦ ମିଶିଲା କିମ୍ବା ଆପଣ ଅନ୍ୟାୟ ଅନୀତି କଲେ ତାହା ସୁନାର ଖାଦ ସହିତ ସମାନ। ଶନିଦେବ କୋପ ହେବେ। ସେ ବାପ ହେଲେ ମଧ୍ୟ ଶନି ତାହାଙ୍କୁ ଛାଡ଼ନ୍ତି ନାହିଁ। ବାପଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଶନି ବିପଦରେ ପକାଇ ଦେଇ ଭଲ ବାଟକୁ ଆଣିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତି। ଶନି କେବେ କାହାର ଅନ୍ୟାୟ ମଧ୍ୟ କରନ୍ତି ନାହିଁ। ଶୁକ୍ର ମହାଗ୍ରହ ଏହି ସମୟରେ ଦ୍ୱିତୀୟରେ ଭ୍ରମଣ କରୁଛନ୍ତି। ଆପଣ ଏହି ସମୟରେ ସାବଧାନ ହୋଇ ଚଳିବାର ଦରକାର। ଯେଉଁ ସମୟରେ ଦ୍ୱିତୀୟରେ ଶୁକ୍ର ଭ୍ରମଣ କରୁଥାନ୍ତି ସେ ସମୟରେ ବିଭିନ୍ନ ଦିଗରୁ ସମ୍ମାନ ମିଳିବ ସତ, କିନ୍ତୁ ନାରୀମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆପଣ ବହୁ ଅପମାନିତ ହୋଇପାରନ୍ତି। ଆପଣ ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି ତହିଁରେ କୌଣସି ନା କୌଣସି ନାରୀ ଆପଣଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରୁଥିବେ। ଆପଣଙ୍କର ଆୟ ପ୍ରଚୁର ହେବ ସତ, କିନ୍ତୁ ସେ ଅର୍ଥ ସବୁ ନାରୀମାନଙ୍କ ବାବଦରେ ଖର୍ଚ୍ଚ ହୋଇଯିବ। ଦ୍ୱିତୀୟ ଗୃହ ହେଉଛି ପରିବାର ଗୃହ। ଏହି ପରିବାର ଗୃହରୁ ପରିବାରର କିପରି ସମସ୍ୟା ଜଣାଯାଏ। ପରିବାରରୁ ସାହାଯ୍ୟ ସହଯୋଗ ମିଳିବ ସତ, କିନ୍ତୁ ଅନ୍ତରରେ ତାଙ୍କର ଭଲ ନଥିବ, କାରଣ ଆପଣ ଅଯଥାରେ ବହୁ ଗୁଡ଼ିଏ ଅର୍ଥ ବ୍ୟୟ କରୁଥିବେ। ଆପଣଙ୍କର ଏହି ସମୟରେ ଆହୁରି ଗୋଟିଏ ଭଲ ଖବର ହେବ କଣ ନା, କୌଣସି ରାଜକର୍ମଚାରୀ ଠାରୁ ଆପଣ ଆଦର ସମ୍ମାନ ପାଇବେ। ଏହି ସମୟରେ ଆପଣ ବହୁ ବଡ଼ ବଡ଼ ଧନୀ ବନ୍ଧୁ ସହିତ ଏକତ୍ରିତ ହେବେ। ଗୃହ ମଧ୍ୟରେ କୌଣସି ଉତ୍ସବ ଅନୁଷ୍ଠିତ କରିପାରିବେ। ଏହି ସମୟରେ କୌଣସି ଭୂରି ଭୋଜନ ଦେଇ ଆପଣ ନିଜର ମନକୁ ଗର୍ବିତ କରିବେ। ଏହି ଗର୍ବ ହିଁ ଆପଣଙ୍କର ହେବ କାଳ। ଏହି ଗର୍ବ ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ଜ୍ଞାନ ସ୍ଥାନରେ ବା ପଞ୍ଚମ ସ୍ଥାନରେ ରାହୁ ରହି ଆପଣଙ୍କୁ ବିପଦରେ ପକାଇଦେବ। ହଠାତ୍ ସୁନାମି ପରି ବିପଦ ମାଡ଼ି ଆସିବ। ଆପଣଙ୍କ ଏହି ସମୟରେ ଯୌନ ରୋଗ ହୋଇପାରେ କିମ୍ବା ଯୌନ ଉଦ୍ଦୀପନା ପ୍ରବଳ ହୋଇପାରେ, ଯାହାଦ୍ୱାରା କି ଆପଣ କିଛି ବି ଭୁଲ କରି ବସିବେ। ସେହି ଭୁଲର ପରିଣାମ ଆପଣଙ୍କୁ କାରାଦଣ୍ଡ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନେଇଯିବ। ଆପଣ କାରାଦଣ୍ଡ ମଧ୍ୟ ଭୋଗି ପାରନ୍ତି। ଏହି ଯୌନ ରୋଗ ହୋଇ ଆପଣଙ୍କର ସର୍ଜରୀ ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। ପରିବାର ମଧ୍ୟରେ ଆପଣଙ୍କର ସନ୍ତାନ ପୀଡ଼ା ହେବ। ଆପଣ ବହୁ ମାନସିକ ଯନ୍ତ୍ରଣା ମଧ୍ୟରେ ଥାଇ ଧାର କର୍ଜ କରି ଋଣଗ୍ରସ୍ତ ହେବେ। କିନ୍ତୁ ସୁଖର ବିଷୟ, ଏହି ସମୟରେ ରାହୁଙ୍କର ଅନ୍ୟ ଭାଗ କେତୁ
केतु ग्रह एकादश रे थिबारु किछिटा संभाली नेबे जेउ समय रे केतु एकादश रे भ्रमण करूथांती किछिटा शुभ फल दियंती आपण खराब कार्य करबाकू जिबा समय रे केतु ताहाकू बाधा दियंती अर्थात केतु हेला शरीरर मस्तकहीन गोटे शरीर मस्तक हेला राहु ओ कांध ठारू पाद पर्यंत हेला केतुर अधिकार राहु जेउ समय आपण को खराब बाट को टाणी नेबे केतु से समय पादरे आघात देई ताहाकू रोकी देबे आपण जाई परिबे नाही जदि आपण अमानिया होई गले तेबे विपद सुनिश्चित आपण जदि निजको संयत रे रखिबे भल मंद विचार करी प्रत्येक कार्य करिवे तेबे आपण को राहु कौनसी विपद रे पकाई पारिबो नाही देवगुरु बृहस्पति एही समय रे नवम रे भ्रमण करूचंती जाद्वारा कि नवम बृहस्पति धर्म स्थान और भाग्य स्थान रे रहिचंती बृहस्पति मध्य भाग्य ग्रहर कारक एणु एही समय रे आपणक पितृदेवंकर सहाय्य पाइबे आपणकर पितृदेव एही समय रे आपणको अति भल पाइबे से आपण को साहाय्य करिवे एही समय रे तांको साहाय्य रे आपणकर निजर प्रतिभार विकास चतुर्दिग रे प्रचारित हेबो जेउ व्यक्ति माने बापा मां को श्रेष्ठ देवादेवी बोली मानुछंती से माने बहु प्रशंसित हेबे कोनोसी ठारे आपण धर्म अनुष्ठान करि पारंती आपण को देव कृपा और राज कृपा उभय मिलिबो आपणकर सौभाग्य लक्ष्मी आपणक पाखे पाखे रहिबो एही गला 2025 मसिया डिसेंबर मासरे तुला राशि मासिक राशि फल श्री गुरु ब्रह्म महिमा अलेख शरण श्री गुरु ब्रह्म महिमा अलेख शरण श्री गुरु ब्रह्म महिमा अलेख शरण।